लागी लागी सभी कहर, लागी नहीं लिगार। लागी हरि रे नाम री, हुई कलेजे पार। लागी लागी सभी कहे, लागी नहीं लिगार। लागी हरि रे नाम री, हुई कलेजे पार। जो भगवान रे नाम री लगन भगवान सूं लागे है, वह अलग है। ये भक्ति रा मार्ग और लगतो चले दे। ये लागी रा मार्ग और लगतो चले दे। लगी चोट कलेजे करके, लगी चोट कलेजे करके। भक्ति रा मार्ग अरे लागी कहा मार्ग और रे लगी चोट कालजे करके, लगनी कर मार्ग और रे लगी चोट कालजे करके। हमारे जवाना। वन बीच भरतरी भूप ने मारता घमसाना। भरतरी भूप ने एक मार्या था निशाना। अरे फोकस दिया जोर का, जोर का हो गया। अरे मौका हो गया जोगी का, गोरख रा आ गया होना। इस मुआ मिर्ग को जना करो, उतार करो ये पाना। अरे मुआ मिर्ग को जना करो, नहीं उतार देवो तेरा बाना। अरे जना किया इस डोरी को। क्या बात है? अरे जना किया इस डोरी को, शिष्य भया परीक्षा करके। अरे लागी। ए भक्ति रा मार्ग और अरे लागी रा मार्ग और रे लगी चोट कालजे करके। करके। भगत और भगवान की जय हो। भक्ति का मार्ग और है, लगी चोट कलेजे करके। करके। वाह, वाह। एक दिन राजा भरतरी हाँ। शिकार माथे जावे। जाण दो। रानी पिंगला बरजे, ए पतिदेव, आप एकला मत जाओ। हाँ। राजा भरतरी के, नहीं रानी। जाए तो बंदो एकलो ही। हाँ, सूरा एकला ही जाए। के पिया जी एकली ने कईं मेलो। बन बीच भरतरी भूप ने मारा ताक निशाना। हाँ। अरे मौका सज्या जोर का, गोरख का हो गया आणा। राजा भरतरी मिर्गा री शिकार कर, हाँ। घोड़ा पे ले, हाँ। वापस महल की ओर आवे उण टाइम, हाँ। रस्ता रे मांई गोरखनाथ जी महाराज मिल जावे। और घोड़ा पे सवार हो जावे। और राजा भरतरी महाराज के कन्ने आए, घोड़ा ने रोक। हाँ। और यो हाथ नीचो करियो, बोले, बापजी प्रणाम करूं। हाँ, थांके चरणां में धोक देऊं के। धोक देऊं। हाँ। राजा भरतरी केवे, महाराज केवे, राजा भरतरी, तुम्हारे प्रणाम लायक नहीं है। क्यों? तू पापी है। हाँ। तू जीव ने खत्म कर दियो, इण वास्ते म्हारे प्रणाम लायक नहीं है। हाँ, तू नुगरो है के? राजा भरतरी बोले, महाराज, हाँ। आप एड़ा हो जणा इने जीवतो करो। जण जाणूं के थाने। और अगर ओ जिंदो नी वियो तो एक बाण और बचोड़ो है। हाँ, झोली कमंडल पर फेंकणा पड़ी गई। राजा भरतरी। हाँ। गोरखनाथ जी महाराज अमी रो छांटो राळियो मिर्गा माथे, सरजीवण होय मिर्गो जंगल में रम जावे। हाँ। राजा भरतरी विचार करो, है तो मामलो कोई अलग है। हाँ, कोई अलग ही मामलो है। हाँ। वाह, वाह। राजा भरतरी घोड़ा पर नीचे उतर महाराज के चरणां में पड़ जावे। ए, लोट में लाग जावे। बोले, बापजी, मने चेलो बणाओ। हाँ जी। बन बीच भरतरी भूप ने मारा ताक, निसाणा मौका सजा जोर का, गोरख का हो गया आणा। हाँ, ये ढूंढना। इस मुआ मिर्ग को जिंदा करो, उतार धरो ये बाना। बाना। जिंदा किया इस मृग को शिष्य भैया परीक्षा करके। करके। भक्ति का मार्ग और है, लगी चोट कलेजे करके। ऐसे ही एक दिन गोपीचंद ने महाराज केवे, गुरु महाराज, ए बेटा, जाओ महल में और भिक्षा लेकर के आवो। ए झोली भरन। तो कांई केवे देखो। ये दो। अरे गोपीचंद जोगी हो गया, ले लीना भगवान। गोपीचंद जोगी हो गया, ले लीना भगवा बाणा। अरे। भगवान की जय हो। ऐसे ही गोपीचंद ने गुरु महाराज कहे, बेटा जाओ महल में भिक्षा लेन आओ। आ ठेठ बठे घर के दरवाजे में जाओ। गोपीचंद जोगी हो गया, ले लीना भगवा बाना। बाना। अरे गुरु महल जनाना भेज्या, डोढी में अलख जगाणा। भाई, भाई। भोजन 36 प्रकार का, भिक्षा लेकर आना बेटा, भिक्षा ले रहो। जिण टाइम गोपीचंद भिक्षा ले रवाना हुए, उण टाइम राण्यां दास्यां कूकणा रोवणा चालू करिया, पण गोपीचंद पाछो मुड़न नहीं देख्यो कि महल की ओर कांई हुए। हाँ। शोर मचा रणवास में, नहीं देखा पीछे मुड़के। मुड़के। भक्ति का मार्ग और है लगी चोट कलेजे करके। कवां परसेख फरीद ने, अरे बोली मीठी भाषा। कागा चुण चुण खावे जो। Hello, hello. ए हाडी परले मासा। वाह, वाह। शेखपुरी जी महाराज भगवान का प्रिय भक्त, एक दिन कई भजन कर घरे आता और माँ ने कहता, माँ, माँ। अब की बार तो घणा ही भजन करिया। हाँ। माँ कहती, बेटा, भजन कर कीने कहणो नहीं, धर्म कर, भले रोटी राळो कुत्ता ने, हाँ। पण कहणो नहीं। वाह, वाह। कियां वो मामलो असफल हो जावे। एक दिन शेखपुरी जी महाराज सुबह री 4 एक बजे उठ्या। भाग भाटें रा। एक हाकळ ले ली हाथ में। वाह, वाह। गांव रे बारले पाड़े जाय, कोई बेरा में जाय और कोई लकड़ा ने यूं बेरा पर रख और बे हाकळ ने बांध पगां ऊं, पगां ने हाकळ ऊं बांध और महाराज बेरा रे में ऊंधा लटका। सुबह सुबह। बेरा में ऊंधा लटका, सुबह री 7, 8, 9, 10 बजी, कागला चीला आयर पगां माथे बैठे। हाँ। अर बे जानवरां ने शेखपुरी जी महाराज के, भाई, सारो तन खाजो, पण ए दो आंखें है, ए मत खाजो। जानवर देखे वो सामान खायो है। अरे कवां परसेख फरीद ने, कोई बोले मीठी बात। अरे कुआं परसेख फरीद ने, एक बोली मीठी भाषा। कवां परसेख फरीद ने, कोई बोले मीठी भाषा। कुआं परसेख फरीद ने, बोली मीठी भाषा। कागा सब तन खाविजो, हाडी ऊपर रे मासा। अरे कागा सब तन खाविए, रामा रामा रे। ओ। पर शेख फरीद नी बोली मीठी भाषा। भाषा। अरे कागा चुण चुण खावजो हाड ऊपरली मांसा। मांसा। ए दो नैण मत खावजो, मने राम मिलण की आशा। आशा। क्यों? ये पंखा थोड़ा। ए नैण फोरालो तो भगवान का दर्शन कियां करांला? वो मांगनी चाहो भाई। देखो। यो समय निकलते निकलते सुबह री 10-11 बजे कोई भाई एवड़ चरातो चरातो एवाड़ को एवाड़ियो आयो। हाँ, कोई नेमी हो। हाँ। हाँ। भाई बेरा माथे चीला कागला भोंता देख के विचार करो रे, अपना कोई, अपना उंडिया ने नहीं खत्म कर दियो कोई कुत्ता। हाँ। भाई बेरा तके जावे तो आगे बेरा के कने गया और मिनख रा पग बंध्योड़ा, ऊनो लटकेड़ो। भाई विचार करियो, या तो खत्म होयोड़ो है या कोई अदावती बांध का है। हाँ। मन में विचार करे, अब जीवतो है कि या खत्म होयोड़ो, आई ठा कोनी। वाह, वाह। भाई रे हाथ में बा लाठी, लाठी रे गोदो दियो। और शेख फरीद महाराज करे, भाई, ये जानवर तले यही घणा बेटा बाप। तू क्यों गोदा देवे है? तू तो मिनख है। हाँ। बोलियो और विचार करियो, भाई एवड़ालो के है तो जीवतो। जर महाराज ने पूछे वो एवड़ालो, भाई, अठे कोई बांध गा, कांई बात है, तने खोलूं। जण महाराज केवे, भाई, तू थारे गेले जा, तू थारो काम कर और मने अठे भजन करना है। हाँ। भाई एवड़ालो कह रे, महाराज, भजन तो बारे ही घणा ही करे, बस बेरा रे मांय थोड़ा ही करे भजन। बारे काढूं? हाँ। क्यों नहीं? अठे मने राम मिली। क्यों, अठे बेरा रे मांय राम मिली? क्यों हाँ। राम रो शब्द सुणता ही भाई एवड़ालो बी लाठी ने एक पाड़े चलाए और चारों मेर ध्यान करे तो कोई खेपड़ो दीखो, दौड़ो दौड़ो जार बी खेपड़ा ने तोड़ एक नूड़ियो काढ़ियो। नूड़ियो काढ़ और महाराज ने पुटकाण एक पाड़े हरकाई और हारे महाराज के हारे बे पगां ने मेल बे नूड़िया रा आंटा देर बंदो ओ बेरा रे मांय। बापजी के जोड़े ही। भगवान विचार करियो, पहले वालो भगत तो हांकड़ो बंध्योड़ो है, वो तो 15 साल ही टूटे कोनी, जावे कोनी। हाँ, वो 15 मिनट रुके नहीं। और वो नूड़िया वालो भगत है, वो 2 घंटा को ही है बस। तो भगवान है भगत रे बस में कोई, देखो भक्ति करके आज भी मौजूद है। हाँ। भगवान भी लाला भगत रे लिए जल्दी आवे और आई और बी भाई एवड़ाला ने केबा लागे, रे भाई, थारो एवड़ कठे ने गयो, उनिया कठे ने गया, बेटा रा बाप, ओ कोई चालो करियो। तो महाराज तो चुप है यार, वो भाई एवड़ालो केवे भाई भगवान ने, ओ भाई तू थारे गेले जा। हाँ। थाने कोई लेण देण कोनी। हाँ, अठे राम आई गए। अठे राम आए। भगवान विचार करियो, बेस करां जते तो दौड़ियो हूक जाए। इन बारे काढ़नो ठीक है। भगवान के, भगत, जो तू चाहता है वो मैं ही हूँ। हाँ। तो के तू है कई मैं चाहूँ जको? के हाँ। के जण इन बारे काढ़ पहली और ओ कहे के राम है तो मान। हाँ, बीजो आ बंदो तो नहीं ठीक है। कितो आड़ोपणो करियो। वाह, वाह। ओ कहे आगलो, ओ राम है तो मान। भगवान शेख फरीद जी महाराज ने बारे काढ़े पहले। शेख फरीद जी महाराज कह रे भगत, ए भगवान ही। हाँ। जण के गुरु गोविंद दोनों खड़ा, किसके लागूं पाय। पाय। बलिहारी गुरुदेव ने मन गोविंद दिया बताए। सुल्तान मगन बैराग में, अरे तज दीना मुलक बखारा। बादशाह सुल्तान एक दासी रे सबद हूँ राजपाट ने त्यागन कर हाँ। और फकीरी ले ली। भाई, भाई। कांई केवे? कह दो। ए सुल्तान मगन बैराग ने तज दीना मुलक बखारा। अरे सुल्तान मगन बैराग। महाराज की जय हो। बादशाह सुल्तान, हाँ, एक दासी रे शब्द हूँ फकीरी ले ली। वाह, वाह। सुल्ताना मलक बखार ने तज दीना। मलक बखारा। सुल्ताना मगन बैराग में तज दीना मुलक बखारा। वाह, वाह, सब राजपाट छोड़ दिया गया। हाँ। पांच टके पोशाक थी, ओढ़ण गूदड़ भारा। भारा। एक दिन तो पहरणे रे वास्ते मलमल खेसा, हाव हल्का ड्रेस और एक दिन 18 किलो रो गूदड़ो गला में घाल लीनो और पैदल बीर वेगा है। रवाना होगा। तन हुआ बेकार ने खाया उदर भर के, भक्ति का मार्ग और है लगी चोट कलेजे करके। करके। वाह, वाह। दादू साहब के भाई भजन करो, नहीं तो मामलो नहीं। मनुष्य जीवन बेकार है के भाई। अरे पीपो जी जल में कूद गया, देखो उनकी ढडताई। क्या बात है? वाह भाई देव जी महाराज, क्या बात है सुख जी, अमर है जाओ। हाँ, वाह भाई, भाई साहब, क्या वाह भाई, एसपी साउंड, बावड़ा। अरे पीपो जी जल में कूद गया, देखो उनकी ढडताई। अरे वाह भाई किशोर। अरे पीपो जी जल में कूद गया, देखो उनकी ढडताई। अरे पीपो जी जल में कूद गया, देखो उनकी दृढ़ताई। रतन रा प्याला पी गया, तन मन की बाजी लगाई। अरे रतन का प्याला पी गया, तन मन की बाजी लगाई। ए सुनो, जका जान री बाजी लगाई है, वांरे वास्ते भगवान है। हाँ भाई।